बाय। बाय करत बाबू ह, बाय कर दे बेटा। हाँ, बाय। जय भगवान, जय श्री श्याम। जय भगवान कर दे बेटा। चलो चले, वहाँ दे मन ह देखत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुसी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, सब मस्त हो संगवारी हो, हमन भी बने बने हन दोस्तों, नमस्कार। तो संगवारी हो, दिन बाद ब्लॉग स्टार्ट करत हूँ और ब्लॉग इधर से भी स्टार्ट करत हूँ, काबर कि हमन कहीं घूमे जात हन संगवारी हो, घूमे नहीं, नारियल चढ़ाए बर, काबर कि नवरात्रि चलत हे ना, तो हमन ला नवरात्रि के, चैत्र नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। और आज हरे कई जगह म अष्टमी, नवमी दोनों एक ही दिन हेवय, ऐसे भी बोलत हे। तो देखथन संगवारी हो, चलो चलथन, मइके जात हन, मतलब नारियल चढ़ाए बर। तो देखो एती बाबू सूत गे हे, पर्सनली ऑटो किराया करके जात हन संगवारी हो। ऑटो वाला हा बाहर बैठे हे, पैसा लेहूँ कहिके किहिस ता। एती बउआ बेचारा के सीट में देखो कैसे हे, देखो जगह नहीं है, लइका बैठ गे ते हमर बेटा मस्त है। देखो हमर ड्राइवर चला हे, ड्राइविंग करत हे। तो संगवारी हो निकल चुके हैं मस्त बढ़िया, अब हमन हा दीदी मन से विदा लेके, ठीक है। तो चलो रास्ता में ना एक झन दीदी बैठी, ओला भी बिठा के फिर निकलबो पलारी की ओर। जब तक के आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। ओ संगवारी हो, देखो कितना भगात हे, रश्मि दीदी आ चुके हैं। ऐसे देखो बाबू बट्टू ला मैं पा हूँ। हाय बोल बेटा, हाय बोल, हाय। किस्सी दे दे बेटा, किस्सी दे दे, किस्सी दे, किस्सी, किस्सी बेटा, किस्सी कैसे दे दे? हाय बेटू, हाँ, हाय बोल नहीं, हाँ। बाय बोल। अउ पहुँचने भी वाला हन मामा गाँव में ना बेटा, थोड़ा सा बचे संगवारी हो, ये पहुँच जाबो। एकदम गाड़ी में बैठे बैठे हमन हा कई पगला गे हन। अब बाल ला देखो कैसे हुआ, पूरा झुंडी मुंडी कस। तो थोड़ा देर बस बचिस हवे, पहुँच जथन। अब बहुत ना गर्मी के नाम से एकदम कहे लगत हे। तो चलो आप मन सब ब्लॉग में बने रहो संगवारी हो, पहुँचे के बाद मिलथन आप मन से। संगवारी हो देला, हे लड़का देखो रोना वाला। तो पहुँचने वाले हैं संगवारी हो, देखो पोस्टर यहाँ दिखत हे, सिद्धेश्वर धाम पलारी में आप मन के भी स्वागत है संगवारी हो। चलो हाँ, वहाँ दे आगे, आगे ना रे। संगवारी हो, पहुँच गए ना मन। हाँ, यहाँ दे। जात हो? जात हो का? एक गाड़ी में बैठ गए संगवारी हो, भाभी जाए बर। ए, हमर सूता। कहाँ परत वहा दे? खुशी राम मामी, खुशी राम मामी के दे। हाँ, खुशी राम मामी के दे। तो भाई के बैठ जा रही। नहीं बा, वो बेचारी मन हा देख। के जाने हो? नहीं है, वो दुए झन ही। आई खुशी राम। इधर। वीडियो बना। उतरत हवे। चलो, चलो, चलो। हाँ, हाँ, जा। तो मामा करेंगे। तो मामा तो चल रहे। ले, मने करी, चल दिस ते। तो कौन कौन हवय? कोनो नहीं, वो पतली बस मन ही हम सब चल रहे। हाय, मैं तोला चल दिस होही कहा था वो। कहाँ गए हम? आन ते धर लाए। नहीं, कहीं का है। आना वो। ए बल्ला। चलो, सकेले ला। तो संगवारी हो, फाइनली पहुंच गए ना, हमन कहीं अउ जाबो अभी। तो आप मन मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहू, ब्लॉग में बने रहू। चलो, रख। ये दे मस्त है भाई, यहाँ दे लंगुरवा बाबा हा, भूरी माता, दू जने थी भूरी माता हो, यहाँ दे। आ गए संगवारी हो घर। संगवारी हो। त पूरा एक ऑटो कचकच ले एकदम भरा गे हमन, काबर कि सब बहिनी के साइज एके हो गे ना, तेकर सेती हरे दू तीन झन बस अबे दे। एती बर एक झन दीदी ल देखो, एती बर पूरा बुकिंग हवे। तो अभी हमन निकल गे हन रोहासी के लिए, रोहासी के लिए। तो पहुंच गए सब झन, उतरत हन धीरे धीरे। धर, धर तो बना। एक ठो कटोरी दे त बनही, एक ठो भेला, एक नारियल। धर ना रे। नहीं जावे काकरो करा, एकर पापा धरी त भरी। हाँ, ठीक है, ठीक है, दे दे नरियर के। कामा? तोला नहीं फोड़ही ना, तू खाए कभू नहीं वाला खाबो। तो संगवारी हो, देखो एदे। कहाँ नहीं लगे? हमर मटियारा परिवार आप सभी का हार्दिक स्वागत अभिनंदन करता है। आँख दे मत। हाँ, ठीक। चप्पल कति करे दीदी? चप्पल ली है। कर खुश रहो, खुश रहो, खुश रहो। मैं ब्लॉग बना। हाँ, दे। हाँ, ओमे घी डाल दे, वो आँखी वो करेला करके। घर ऐसे, हाँ, वही में घी डालना है। कतना बार? हाँ, हाँ, हाँ। हाथ लगा लो जी। अब वो ओला धर लो, खीर वाला मुंह में रख लो। ऐसे, हाँ। अब मैं पूर्णाहुति कहिके नहीं करे, पहले भेला डाल दे। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। फुलवारी तुलसी नव दुर्गा हवन पूजन पुण्य फलदाता समस्त यज्ञ कर्ता जजमान ये मटियारा गोत्र से धनुष परिवार सुरक्षा होता था सर्व मनोकामना सिद्ध्यर्थम मैं पूर्णाहुति कार्य सिद्ध हो सर्व देवी केशव बहिनीनाम कार्य सिद्ध्यर्थम। बने हे, प्रसाद बने हे, लेकिन हाथ में शामिल। पूरी में पूरी में खीर में खीर। चला, चला, पैसा। एकदम। हाँ, दे, उधर दे। अच्छा कर दे, अच्छा। क्या सब महतारी में हाथ लगा हो। बोला, मिला जी, मंगू भैया, तोर हाथ में मिला। ये दे। एक ठन दही और उड़द दाल करके रखी। ये लो, मैं एक मंत्र करके करूँ, तेन में, तैहूँ तेन में रख। तो संगवारी हो, फाइनली पहुँच गए। सब झन पूजा में बैठे ना अभी। जला के रखो। हाँ, हाँ, जला के रखो। ले तो एला कोन बांधिस हे, मैं छोड़ देथों, मोला दे दे। सही में कोन बांधिस हे? Happy birthday Kavya, happy birthday. आज एकर बर्थडे हरे संगवारी हो। Happy birthday. सब झन बोलो, हैप्पी बर्थडे। Happy birthday. 5 तारीख। हाँ। 5 अप्रैल के हो रहिस हे काव्या। 11 साल। खुश रहो, खुश रहो मामा, हमेशा जीते रहो, जीते रहो और खाते रहो। कोन है? एला कोन नाम है? अब हमन जात हन संगवारी हो नारियल चढ़ाए बर। हमन ह हो चुके हे, अब जाबो नारियल चढ़ाए बर। सब झन हवे। ए हरे मोर शुभम भाई, अउ ए हरे मोर बाबू भाई, मतलब बाबू, हमन प्यार से बाबू बोलथन ना बाबू। ओए। अब्बड़ झूठ कहिथे। अपन चाचा आय से कि बाबू, बाबू। सर, ऐसे पूरा कर नॉर्मल ऐसे। हाँ। हाँ, हाँ। हो गया, हो गया। माई में। इमा भी बेटा। वहाँ जवारा बोआ हे संगवारी हो, अउ एमन रूम हरे। जीवा। यहाँ दे एमन बैठे हवय, एक झन ह सुत गे। ये दे संगवारी हो, मोर भाई बहुत सुंदर वहाँ माला उला। अरे भाग दे बच्ची।